प्रतिज्ञां भयो भवति उभयो दिव्यान्तरिक्षे भयो सरस्वती प्रतिष्ठा गन्तुमयं कामधेनु समत्वन्नं सर्वेषां जीवनं पनो अकालिकन्यचोरसस्य वादिना सुरभिनो मुखात्करप्रण आयु मुखितारिकत धाम ओम मधुवातालिकाय ते मधुशरन्ति सिन्धवा मातेना समर्पयामि। ओम शर्करा स्नानम् ओम अपाकुरसमुद्भय सखो सूर्ये सन्तको समाहितम् ओम ऊर्जमे सूर्यता च मे वय च मे रस च मे नदं च मे मधु च मे सखि च मे सपि पञ्चनद्या सरस्वती मपियन्ति सचोदसा सरस्वती तु पञ्चदासो देशे भवत्सहित पञ्चामृतं मया विजन्दनो कपटिनो विशल्यो